खाना आटी पोर कइले बारू ना रहम तो खाऊ के ना मिली। बाबू तेरे पापा कहाँ पर हैं? पापा घर ही बानी। कल जाके बुला ले आई बता। ठीक बा बोला के लिए आओ तनी। पापा ए पापा अरे का रे चली ना बड़का पाइल बानी। चल आवा तनी चल। ठीक चली। का ई बिना मतलब के सुतलो हराम को के राखत रे हैं? का हो भैया का कहत रो? अरे बैठा है जवान। हां बोला सुनावा का कहत रो? कहता नहीं कि सब लोग के घर दुआर बन गए। हाँ। हमनी कमात बढ़ला ही बानी सन। हां हमनी के ही मराइए रही। काहे हो? ते पर कुछ सोचल जा। बोला का कइल जाओ? फिर हमरे से कहता रहा का कइल जा। कुछ सोच जिंदगी भर तो हम ही कह के ले आईनी। हां त तारा से ना कहीं त केकरा से कहीं? बड़ भाई त तू ही न हो। एगो काम कइल जा, कर्जा उठा के घर बनवा लेवे का आ दोनों आदमी थोड़े थोड़े कमा के सधा दिए। 2-4 हजार लेवे के बा हैं? एक लोग दे दी या तू घस ते बनवा लेबो। एमे चाही कम से कम 1 लाख रुपया शुरू करे खातिर। 1 लाख रुपया के दी आ अगर कहीं 1 लाख रुपया देतो बा तो 5 रुपया परसेंटेज के हिसाब से ब्याज ली। तारो बात जायजे बा। तो एगो काम करे का, दोनों आदमी मिल के समूह लोन उठा लेवे का। दोनों आदमी कमा के थोड़े थोड़े भर दिया ई होई न। हाँ ई तो ठीक कहत रहो, ई हो जाई। वो काम कर, आज सुख होइला ही हटे गंगा में आइल है से लोन वाला बीटू से ले जा पता कर तो। ठीक बा हम देखो तनी। ठीक बा हम जाता नहीं गंगा में पता करे तले तू दुअरवा पर के काम कर। ठीक बा नु? ठीक बाटे। चल तनी तब। ठीक बा पता करके आवा। ए रुको तनी पहले हल्का हो ले तो। ठीक बा ओकरा बाद हम जाए। लोन उठावे के उठा लेवता लो। घर एक बार नानी याद आवतिया। दिन दिन भर साला खोजत लोन वाला रहते के भाई। गइल बाटे। कुछ समझे में वाला भाई नहीं रुको। हमरा कहतरा का हो? हां हो रुको तनी। बोल कहनी कि लोन लेवे के बा हमरा मिल जाई। हां मिल जाई। हमरा 1 लाख रुपया चाहिए लोन। पहले कब उठल बा? ना एकरा पहले तो कबो नइखे उठल। 1 लाख तो ना मिली। हां 85,000 मिली। अच्छा पहले 85,000 मिली। हाँ अभी पहिल का 85,000 मिली। हाँ। आई जब लोन सध जाए सिविल बढ़िया रही अच्छा तो 1 लाख रुपया मिली। अच्छा। फिर ओकर सिविल ठीक रही तो 3 लाख मिली। अच्छा ठीक बा तब हम बानी हमर भैया बढ़ले बारे तब दोनों आदमी के 50-50 हजार होइए जाई। हाँ हाँ दोनों आदमी के हो जाई। हाँ तो ठीक बा तो का लागी? एमे लागी का? पैन कार्ड लागी, आधार कार्ड लागी, बैंक के खाता लागी आ साथे मेहरारू लागी। मेहरारू का होई? मेहरारू को कौन का? इक्वल का बारो ई लोन मेहरारू के नावे उठेला। कमाए के बा हमारा, भरे के बा हमारा, अब मेहरारू के नाम काहे उठी हो? मेहरारू के नावे ए से उठी कि मेहरारू के कमा के ना देबो तो तार मोगी हमरा के ना दी आ ना दी तो ओकरा हम लेके चल जाए तो छोड़ावे खातिर अइबो नु। हाँ, मेहरारू के नाम पे लोन लेवे जाई कहीं एक बीच पे ले आई तो मेहरारू के उठा के लेके चल दे। आ सुन ना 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 रहे आओ ना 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 भाई हम ना आओ ना। अरे मर्दे हमारा मेहरारू के कहीं उठा के लेके चल जीवा तो हम ना चाहिए हमरा लोन। आओ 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 समझाओ तो नहीं। ना ना रहे दो।